कौची आई छोटा मोटा चीज ना है, बहुत बड़ा अस्त्र है किसान के। जैसे बलराम जी के हाल न रहा है, हाँ उसी जी। ही है। ये कलयुग के हाल हो। ई कलयुग के हाल है। आई कैसे है जाके देखा वीडियो में। एकदम। तो रमेश सर कौची कौची करत ही हो? का करबो चाचा, यही सब हो जरी मनी बना रही हो एगो। नया नया चीज बनावे थे तू, हमरा समझ में ना रहलो है। हाँ, झोपड़ी नियन बना रही है। और बताओ, हालचाल ठीक है ना? हाँ तो हाल चाल तो ठीक है। खैनी उनी हो तो खिलावा। हम तो तोरा भी रहली है कि खैनी खिए में, तू हमरे से मांग रहा है खैनी। त हमरा पास रहते तो तोरा से हम मांगती है। ना हो, हमरो ही खैनी नहीं है हो कि। ना कैसे रहते, समूचा गांव में हल्ला है तोर बारे में। का? कि रखा हो तू कन्हू न कन्हू लपेट के चपेट के चुनौती जरूर। ना, ऐसन तू कोई बात देखू तो ना। तू देखू तो ना मिलती था ना। और और सब देखा यही ही हो। आओ, खैनी हो तू तो बस खिलावा पास ही आओ। हाँ देखू ना, ना होवे के सवाले ना है, जरूर होता है। जरी मनी होते ही हो। ऐसे ना तू बात कर रहा हो। अच्छा, हम सुन बैठ लिए जा। कि तू हूँ, तू हर जगह तो यही काम रहा हो चाचा, तू हर जगह जो है मांगा है पहले। अच्छा, जब कोई बैठ। ना दे हो तो तू देख आवा है, तू जहाँ जो है तोरा हाँ। मिला ना हो कहूँ। अच्छा बैठ जरी। तू खाली खाली खैनी दे के आवा है। बैठ, बड़ी समस्या में हम हूँ ही हो। समस्या में कौची रहा? अरे बाप रे बाप। समस्या तो जीवन भर लगले रहना है, समस्या खत्म हुआ है। और सुनाब। देखो। गेहूं हम खूब लगैला है ना? लगैली है, खूब कहाँ लगैली है, 4-5 कट्ठा तो लगबे कैले है। ना हो पावा है चाचा, पैसा उसा के जुगाड़ ना हो पावा है, तेल अब डीजल। अहियो पैसा के जुगाड़ तोरा से ना होवा है, भाई ना मदद करू हो। कैसे तू जाओ सब पर खनिया मांगे। अच्छा। लेकिन दे के आवे पड़ा हो अब से ही ना, तो समझ हमनी के तो लगा हो कि भाई भाई हो गला, रुपया खूब कमाई थे तो मदद करा होता है तो। भाई होले तो भाई कब का कही और हम मुंह खोल के और तो जीवन भर दिल्ली है। अब जैसे जहाँ जे आदमी सब देते अले है और मांगू में तो अच्छा न लगा है चाचा। अब तू जैसे खैनिया जाके मांग ले हूँ, भले तू दे के आवा हूँ, लेकिन मांगे तू हर जगह जाओ, हम जाना ही हाँ, गाँव में गाँव सही हल्ला कहा। है कि सतीश चावा दे, ना तो पहले तू खैनी मांगथुन, आ जब कोई कोई तर ना रहला तो अपन चिनौटी निकाल के लगा के सब के बांटल थुन एक एक खिल्ली। ओ, तो तब- हम तो तब हम- यही अक्षर शुरुए से जना ली ना ले, अक्षर तो नहीं जाना ही यही। तो हम तो हमहू तो ओकरा बुदरू से देते ही नहीं लीजी भाई देती के ही। पढ़ैली उढ़ैली लिखैली, अब ओरा मांगे में हमरा ना अच्छा लगे, अब ओरा ना नजर आवे तो हम का कही? तो कोई के कुछ करही तो निस्वार्थ करही। का करे कहू चाचा, हमरो मन करे है ना चाचा कि हमरो बाल बच्चा बढ़िया जगह पढ़े। ना ना, हैं? सही कह रही है। अच्छा शिक्षा ले, पहने ओढ़े बढ़िया से। अपने ला के पढ़ैली जिंदगी भर। अपने ला तो बड़ी बढ़िया बढ़िया कपड़ा खरीदा है चाचा, है हमरा ला एगो लुंगियो आज तक ना खरीद के देलक। 4-4 हजार के अकेले जूता खरीदा है, 500 के चप्पल भी ना हमरा पहनैलक है आज तक। बताहू तो कोई दिक्कत ना है हमरा, कोई जरूरी ना है, हमको चाहत हम ना रख लिये। ना ना, रखना भी नहीं चाहिए हो, निस्वार्थे जो है सकी मदद करे के जरूरत है। का कर में यही तो दुनिया के ही रीति रिवाज है, तो तू का कर सकही ओरा में, सब बदल जा है, माने ई तमाम के ही कहानी है। कुछ दे ही ना भाईबा के यहाँ से, खेती गृहस्थी करा ही तो कुछ ले आओ नहीं यहाँ से कि ना दे। ना तो ले तो नहीं जा है, वो तो है ये कुछ यहाँ होबे कितना करे है जे ले जीते। हाँ वो बात ठीक है। जमीनिये कितना हली सब तो बेच दिली ओकर पढ़ाई में ना। हाँ ना ना, काम तो तू ठीक है कैली, अब वो लड़का ना समझे तो वो अलग बात है। अब अपन अपन वो अपन है, फर्ज निभैली। हमनी के समय में बाबूजी न कहलथिन कि बेटा एक गिलास पानी लेके आओ, कहलथिन कि प्यास लग रहा है। हाँ हाँ। बेटा के अपने समझ में आ जा कि बाबूजी के प्यास लग रहा है तब पानी ले जाके दे दी। तब सब संस्कार अब कहाँ रहले, सब ना रहले, तब हम हमनी का कर सका। ठीक हो। चल सुनाओ और सब ठीक है? ठीक हो, तब चला चला खेत दने। हाँ चला उठा। चला उन्हीं चला। चलियो खेत पर जरा खनिया खा ला। चला लगाइते लगाइते चला। चला बिकिया रे खंतिया ले ले जाइए। ए भैया, ए भैया, का रे? आवा ना जरा सुन रहे। चालू रे। आवा ना जरा सुन रहे। आवा ना जरा सुन रहे। चलो। कहाँ लेके जा रहल है? आवा ना। ई खेरनिया में ई के कर धैली कौची रे? तोरा का लगा हो, इस शहर में रही तो ख्याल वाल ना रहे हमरा? हैं, वो बात अलगे है कि 10th के बाद तू भेज दिलू बाहरे पढ़ लगी हमरा, तो हम तोरा से कुछ ना कह सकली कि हमरा का का बाहरे में दिक्कत हो वाला। खाली तोरा से कहली कि भैया हमरा इतना पैसा चाहिए पढ़े में, इतना रहे के खर्चा हो, इतना खाए खर्चा हो। तो ये सब बात तू काहे ला कह रहनी? नहीं, ऐसे ही एगो बात है जो हम तोरा कहते ही है। तोरा की लगलो कि तू खाली हरवा अकेले जोता हूँ, धनवा उगावा हूँ, गेहूँमा उगावा हूँ, तो हमारा ये सब के जरी मनी न लगते। जरी मनी कितना हो तो तू हमार भाई ना हो जी। वो बात न है कि हम कहियो खड़ा होकर तोरा से न कह सकली कि भैया हमू तोरा से खूब प्यार करा ही है, समझ ना हो? काहे कि उ लक्षण न हले, लजा भी हले जरी मनी कि तोरा से कौची कहूँ कि भैया से प्यार कर रही है हम। आए चार गो गाँव के आदमी कहा है कि भैया जाए बाहर रहे पढ़ाई, अब कमाई भी लगले है, बड़का भैया के पूछबो ना कर है, ऐसा थोड़ी कि ना पूछाइए। होली दशहरा में हमेशा आबे करे, साथे रहिए। जरी में रहे तो खाली ऑफिस चलते तो बिजी हो जाए तो बताऊँ, घर में आओ के बाहर कमाए वाला ना हो तो का कर्म हो करे पड़ते ना। जरी मैंने तू घर संभालते ला, गाँव संभालते ला, ये हम बाहर हलियो ना तो जहिया कब हम मुट के ना चले वो घरे, सब छोड़ दो जॉब जे तू कहबा। तोरा हम कहिया कहली कि तू जॉब छोड़ दे, चाहे उठ के घरे चला? ना, वो बात अलग है। देखू वो बात अलग है, आंख से देखल कान से सुनल बात वो दूसर बात हो जाए, समझ ना हो? तो लगले कि हम तो लगी ना सोचा है, तो गलत फहमी हो तोहर, समझ ना हो? तू तो दिख रहे ना भाई। दिख कौची रहे, ई देखू कौची है, आवे ने खाली कल ऐसे ही बैठ करके कुछ कुछ कर दिला एकदम। ई कौची है, देखले है एकरा? आए पता हो कौची है? ना। आए एकरा से धान काटे वाला हवा और गेहूं और सब अनाज काट दो एकरा से जितना उगा बा तू, समझ ला? अब हाथ से काटते काटते ढेर दिन काट लेला है, दो चार गो बाल ही पक गलो है तो, समझ ला? एक टांग करके कंधा में मस्त एकदम, जैसे एकदम गांव में पहले कैसे एकदम सिपाही जी बंदूक टांगा हलथिन एकदम ऐसे एकदम, और यहाँ देखा एकदम बंदूक चलावे वाला हवा तोरा लगी ले लियो। यहाँ पर एकदम एकरा नोजल हो, एकरा दबा करके ऐसे खाली दबाना है घुमा करके, पेट्रोल इन्हें से डला है, समझ ला हूँ? ये 4 स्ट्रोक इंजन पे चला हो, एगो 2 स्ट्रोक वाला भी आवल है, वो सस्ता हले, सस्तावा नहीं ले लिए, काहे कहीं जर्मनी बढ़िया काटे वाला चाहिए। और 1 लीटर पेट्रोल में न जाना है तू कम से 1 बीघा से ऊपर काट लेवा। और थ्रेसर मशीन जो चलवावा 1100 रुपया दे करके, तो ओकरा से तो लाख गुना ना बेटर हो। एक बार सोचता तो खाली तू हमें कहता था कि दिक्कत हो, हम तो पहले ही करते लियो। का कर्मी हो, कहे के ना ना बना है, कहे से कहे के ना बना है। अब जरूरत के पट्टी आंख पर ऐसा बंधा गए न हो कि हमरा ना कुछ लोग लोग गलती हो गलो। तो गलती हो तो कम से कम माफ तू कहले मांगते है? अरे बड़ा भाई छोड़ भाई तुम माफ मांगवा, यही हमारा संस्कार है कि हम तोरा से माफी मंगवाऊं। गलती हो गलो, गलती हो गलो, वो सब छोड़ता ठीक। तो ये इतना महंगा काल ले नहीं? महंगा तोरा लगते महंगा है, खाली देखे में महंगा लगा, समझ लो महंगा होगा ना ज्यादा के ना है। तो नया चीज लग रहा है आज तो। वही टांगू ना, हम की टांगियो तोरा लग तो ना टांगू, तोरा टांगा एकरा मस्त एकदम टांगा एकरा, एकरा ऐसे पकड़ा एकदम, हाँ ऐसे चला तोरा लेके चलाइयो गेहुआ हो ना जर्मनी। अभी गेहुआ कटती रे पगला, अभी अभी कौची हवा अभी कच्चा है, अभी सब कच्चा है, अभी ना कुछ कटे लायक है। चला घास काट ली है एकरा से अभी। अच्छा ठीक, घास काट लेबे त एकरा साहब कुछ डीजल पेट्रोल कुछ है? एकरा में पेट्रोल लगता है 1 लीटर। तो पेट्रोल भर देलिए ना? भर देबे, सब ले ले, देखू सब तोरा लगी है भैया रख ले ही दियो का ना हो लेके ले, ऐसे देते ना ले पेट्रोल बा तो परमिशन लेवे पड़ले पेट्रोल लेवे लगी। अच्छा अच्छा, तो पेट्रोल लेने से डाल दिया, समझ भर दे भर दे भर दे एकरा में पेट्रोल भर दो। अच्छा उतारो ना, भर देबे आराम से। अब उतारते थोड़े, अब एक बार डेमो देखिए के उतारते। ठीक है बात अल्लाह। हमार भाई ला इलाके है तो हम ऐसे ही उतार दूं। 1 मिनट लइया ना पेट्रोल डालते हिला। हां गजब के चीज लेके इन्हीं, लेकिन तोरा मने खाली तो ही सोचा नु हमा लगी समोसा काट देते है ना, सब काट देतो। और ऊपर जाना है 2-4 गो आदमी के ले ले बना तू। हां ठीका पर ही खेत तब बैठा बैठा तू काट सका है। ओकर 1100 बचा कर कम से कम तू भाड़ा पे चलाबू ना। हाँ। तो 300-400 रुपया कमा लेवा तू दिन भर के, तो गांव के रोजगार भी है भाई। ना बहुत अच्छा हो एक नंबर। एकरा में हम मोबिलवा डाल देली है भाई, एने से मोबिल डाला हवा देखा है ना। हाँ। एने से काम खोल के मोबिल डाला हो एकरा में। अच्छा मोबिल डाल देली हो हम। हाँ वाह चला अब ऑन कर। ऑन ऐसे थोड़ी हटो, आराम से का घीचे पड़ा ऐसे करके। हाँ खोल जनरेटर ऐसे न रहा है। हाँ चालू कर। चालू हो गेलो। आ एकरा जैसे स्कूटर से चलावा ना, हाँ उसमें आराम चलतो बंदूक ही सब। आई धान काटे वाला मशीन हो, समझ ला। धान गेहूं फसल काटे वाला, फसल काटे वाला, फसल एकरा से काटे तू कुछो वाला। काट सकला, सोयाबीन काट सकला, रहड़ी काट सकला, सरसों काट सकला, हाँ। गेहूं हो गलो, धान हो गलो पूरा। हाँ। काफी चाहे ऐसे खर पतवार जमा हवा कहीं कहीं, तो अगर आरी पर जम जाए ढेर, हाँ। तो काटे लगी ढेर मेहनत करे पड़ा है, हाँ। तो ओकरो से एकरो से काट सकला। एकरा से काट सका, ओकर यूज भी कर सका घर में। हाँ पूरा एकदम बढ़िया से। बाकी एकर ज्यादा बताही कीमत कि नहीं हाँ। हो भैया। कितना कीमत है? एकर ज्यादा कीमत नहीं हो। अगर 2 स्ट्रोक इंजन वाला लेवा ना, हाँ। तो 13,000 के आसपास में पड़ता बा। अच्छा। अब 4 स्ट्रोक वाला लेवा तो तोरा 15,000 के आसपास में पड़तो। अच्छा अच्छा। और सबसे बड़का का खासियत है कि 2 स्ट्रोक और 4 स्ट्रोक में अंतर जो है, हाँ। कि 2 स्ट्रोक वाला में ना 2 टी ऑयल ओकरा में पेट्रोल वाला साथे मिला के डालल जाए। अच्छा। और 4 स्ट्रोक वाला में ना मोबिल डाले पड़े है पहले। मोबिल अलगे से, अब पेट्रोल अलगे से, अब दोनों बताओ के कौन चीज टंकी हुआ है? अलगे है। तो हाँ। 2 टी में जब डाला ही है तो ओकरा में ज्यादा धुआं ज्यादा निकला है ये 2 स्ट्रोक वाला में। हाँ। तो अब एक जने से तू हरियाली छांटते, हाँ, और पोल्यूशन में फैलता तो ज्यादा बढ़िया ना रहतो। तो 2 स्ट्रोक वाला से ज्यादा बेहतर ही हो। हाँ, 4 स्ट्रोक वाला ज्यादा मतलब काम चलाओ उससे बहुत बेहतर है, समझ हाँ, लो। एकदम बहुत बढ़िया है। घप घप सुता दे काट के तुरंत आओ का। और किसान जो छोटा मोटा किसान हथिन ना, हाँ। उनका लगी जिनका पास मैन पावर ज्यादा है, हाँ। उनका लगी बहुत बेनिफिट हुआ है। हाँ पूछू भाई। कैसे? काहे कि तू 1100 रुपया तू बीघा जाकर के थ्रेसर मशीन चलवावा हूँ, हाँ। तो ओकरा में कहो कि तोरा नेवारी नहीं बचा हो, हाँ। समझ लो। तो एकरा में कहो कि नेवारी बचले गलो, धान बचे गलो, थोड़ा मैन पावर लगाहूं जरी सुन। हाँ, जैसे एक एक सामान काटलक, हाँ। आधा कट्ठा चाहे हाँ। 5 कट्ठा 10 कट्ठा काटलक, ओकरा थक गेल तो दोसर हाँ लग जी। गेल। हाँ बस ऐसा हूँ गाँव घर में अपन तो भाई ताकत के भाई कहल जाए, कहल जाए है ये। और ऊपर से जैसे ही तू एकरा 12 बीघा काट लेमू ना, तो 12 बीघा में मशीन के दाम तोरा वसूल हो जतो। अच्छा। थ्रेसर मशीन में जोड़ा ना 12 बीघा के, 12 गुना 11 जोड़ा ना तो एकरा से दूसरों के काट सका हथिन, भाड़ा पर भी चला सका हथिन। हाँ, तू अगर एगो ले ना तो तू एकरा भाड़ा पर भी आई यूज कर खराब सका। उराब होवे ते ऐसे तो आदमी घरे बना ले है, लेकिन ऐसे कोई कंपनी से कुछ है? हाँ, सबसे बड़का चीज की अगर मान ला मशीन में कुछ भी खराबी पहलो ना, तो मशीन तोरा डायरेक्ट कंपनी रिटर्न कर देतो। अच्छा, तो मतलब रिप्लेस करके दूसरा मशीन, नया मशीन दे देगा। नया एकदम दे देगा, एकदम नया मशीन दे देगा। मतलब इसको यूज करके 4 महीना 5 महीना बाद भी खराब होगा ता? हाँ, 1 साल तक के वारंटी है जी। 1 साल तक? हाँ, 1 साल के वारंटी है। कोई भी पार्ट्स खराब होता है कंपनी को फोन लगाइए, यहाँ पर नंबर देवल है और यहाँ पर भी नंबर है, बाकी हम आपको डिस्क्रिप्शन में भी नंबर दे देंगे। अब वीडियोवा के नीचे में नंबर और डाल दे तो देख लेना। हाँ, वीडियो पर रखते नंबर। हाँ, तो बाकी अगर तोहनी के अगर ये वीडियो बढ़िया लगलो, अगर ये कॉन्सेप्ट अच्छा लगलो, तो तोहनियो ट्राई करहूं, मंगाहूं घरे, मंगाहू घरे। आज जे बाहर में कमा रहे तुन है, जिनके भैया घर पर है, तुम हाँ। किसानी करा तुम, उनका खरीद के गिफ्ट करू भाई, एकदम भाई, प्यार तब बढ़ाऊ तन होता है। जय मगध, जय बिहार, जय हिंद।